जय सरना, जय आदिवासी, जय धर्मेस। एन चितरंजन उराँव बआ लगदन, नेसाल मुड़मा मांडर ती। इन्ना नम्है चाला आयो बहुत संख्या नू सरना झंडा गही जो शक्ति रई, अदिन एदआ लगी रई। इन्ना नेखा एड़पा नू बरचकी रई, ईर गे एड़पा नू पहले ईर विश्वास मल ननालियर, लेकिन लगातार और एथरआ लगी रई। तो ये जो छोटी सी मइया रई, ये मइया बआ लिया, लेकिन आलर विश्वास मल ननालियर, और आयो बाबर हूँ विश्वास मल ननालियर, लेकिन अक्कुन लगातार एथरना के चलते आर मइया हूँ विश्वास मंजा केरा। तो ई एड़पन जे एथरआ लगी, आसिन तंग्है परिचय तेंगर की ने तेंगोय की निंग्है अक्कुन एड़पा नू सरना झंडा बरचा, अदी के बारे में तेंगा। एंग्है चुमनू पहान, नेसाल मुड़मा ती बआ लगदन। से हकीकत एमा गे विश्वास मल लग्गा लिया। बारी झंडा गड़चका चा, इदिम सोचार की मने कि झंडन मुंधआ लक्कम। मुंधर की एरा लक्कम एड़पा नू। तो अदिम एथरी। एम सोचदम अदिन में मेढ़ा लक्कम की चाला हन्नी चाली नू गड़चका रई अदिन मेढ़ार के अदिन भी एरा लक्कम। तो फिर भी आद भितरे एथरआ लिया। तो एमा गे विश्वास तो मल लग्गा लिया अदिन से ले एम बहरे एन्ता झंडन एम मेढ़ार की ईद छाया तो मा बरई बअर की एरा लक्कम। जब अन्तिम नू एमा गे एक दू जन महिला पद्दन्तर आर ईरियर तले मेसगन आर अरगर की आर अपन चुन्नी नू मने ढपअर की हन्नी काम दरते तो मा कुरी बअर की अदिन बहुत कोशिश नंजर तो अद हकीकत हिको तो एकसन ती मुन्दरो। से ले एम्है पूरा विश्वास मंजा केरा कि एमा गे चाला आयो एड़पा नू प्रकट मंजकी रई। तो मंजकर, तो एन्ने एंग्है एड़पा, ईस गे एड़पा ती मात्र 2 मिनट की रस्ता रई। लेकिन एंगन हूँ मल तेंगालियर, जबकि पूरा कुँड़ुख़ समाज नू अक्कुन 2 साल लगभग एंग्है काम नन्ते हुए मंजा, लेकिन इन्ना ईर गे विश्वास नन्ना पड़रा। तो निंग्है मोबाइल नंबर रई होले चिआ, ताकि निंग्है गे संपर्क ननोर। याद रई? याद। 8292704893। ई एंग्है एड़पन्ता नंबर है। तो ई मोबाइल नंबर हिको, संपर्क जरूर ननके और बरा एरा गे। बहुत एरा गे ना तरसरा लक्कन से एथरआ लगी रई आयो। तो एन मइया गने हूँ कछनखरआ बेद्दोन। तो हाँ मइया बताओ तो कि मतलब, तोर घर में माय बाप मन विश्वास नहीं करत रहे? नहीं। लेकिन तोके विश्वास रहा कि नहीं रहा? रहलो। देख रहे हैं, ये है, बच्ची लोग को विश्वास है। यही चीज़ तो हमको आज डालने की ज़रूरत है। मैं लगातार प्रचार प्रसार और लगातार सरना समाज और सरना धर्म का क्यों काम कर रहा हूँ? इन्हीं तरह से जो बच्चियाँ हैं, इन बच्चियों के अंदर में धर्म के प्रति अच्छा सोच हो, धर्म के प्रति अंकुरित बीज पनपे, ताकि माँ बाप भी अपने सरना में जाने के लिए या सरना माँ में विश्वास करने के लिए रोक ना पाए, यही चाहता हूँ। ठीक है, ठीक है बेटी, आप हमारे साथ में, हम सारे हम लोग हैं और आप लोग विश्वास कीजिए और जैसे जैसे बताएंगे उसको करना, ठीक है ना? और कुछ बताना चाहिए? नहीं। जय धर्मेस। नहीं।